नाज़रीन, खबर जो सिलसिलो जारी है। खबर शामिल कंदासी फैज़गंज में पकाचांग की समाजी तंजीम पकाचांग सोशल वेलफेयर एसोसिएशन पारां 150 मुस्तक माण्हुनि में ईद जा कपड़ा विराया विया, जंहिंमें असिस्टेंट कमिश्नर फैज़गंज समेत सियासी समाजी अॻुवान शिरकत कई। वधीक तफ़सील लाइ ॾिसंदासीं ज़हीर ख़ासकेली जी हिन रिपोर्ट में। जी असां मौजूद आहियूं तालका फैज़गंज जे हेडक्वार्टर शहर पकाचांग में, जिथे पकाचांग सोशल वेलफेयर जी ऑफिस है, जेके हिननि जो हिकिड़ो यज़म आहे त ईद अपनों के साथ जेके गरीब मिस्किन ॿारड़ा आहिनि या जेके गरीब मिस्किन आहिनि उन्हनि खे कपड़नि जे कपड़ा था ॾियनि ईद जा। अचो त हितां जे अॻुवाणनि खां था पुछो त हुननि जो छा चवणु आहे। पकाचांग सोशल वेलफेयर असांजी तंज़ीम जो नालो आहे पकाचांग सोशल वेलफेयर। उन तंज़ीम जो असांजो मंशूर इहो आहे त जेके बेवा औरतूं आहिनि उन्हनि खे असां हर महीने 60 औरतुनि खे राशन ॾींदा आहियूं पहिरीं तारीख़ ते। उनखां पोइ ईद अपनों के साथ ये रमज़ान शरीफ के हर साल में असां तकरीबन 150 ॿार के कपड़ा ॾींदा आहियूं। उहो असांजो मंशूर आहे त असांजा ग़रीब भाइर बि असां सां कुलो कुलो में मिलाए बीहनि ऐं असां सां गॾु ईद कनि। ऐं उनखां पोइ असां हर महीने साल में रमज़ान शरीफ जे पहिरें रोज़े खां वठी 30 रोज़ा पकाचांग सोशल वेलफेयर जा जेके असांजा मुसाफ़िर क्रॉस कंदा रोड ते उन्हनि खे असां रोज़ा खोलाईंदा आहियूं। एक्चुअली मां हिते जेको दावतनामो मूंखे मिलियो आहे, मां हिते आयसि, मूंखे ॾाढी ख़ुशी थी त इंसान दोस्त थी करे ऐं काफ़ी माना दोस्तनि पाण में मिली करे हिकिड़ी तंज़ीम ठाही आहे जंहिं तहत माना भलाई जा कमु कनि वेठा। ऐं रमज़ान जो मुक़दस महीनो आहे, हिन में तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे। ऐं असांजी सरकार जी तरफ़ां बि काफ़ी अहिड़ियूं आहिनि सहूलियतूं जेके आवाम खे मिलनि थियूं। बाक़ी इहो आहे त उहो डे टू डे माना उनजी शइ जी मॉनिटरिंग थिए थी पई। इंशाअल्लाह ताला उहा सहायता बि तव्हां ताईं पहुचंदी। अॻवाणी जो ॻाल्हियूं ॿुधियूं, हिननि जो चवणु आहे त असां हर साल रमज़ान शरीफ में ग़रीबनि खे कपिड़ा ॾींदा आहियूं ऐं हिते रोज़ा बि खोलाईंदा आहियूं सॼो महीनो। ऐं ॿियनि खे बि ईअं थियणु खपे ऐं जेकी बि असांजी आवाम आहे उन्हनि खे बि ईअं थियणु खपे त जेके पंहिंजे पाड़े में ग़रीब मिस्किन आहिनि उन्हनि जी बि परगोर लहो, जीअं को बि मिस्किन कंहिं नए कपिड़े या नए शूज़ खां महरूम न थिए। कैमरामैन राशिद लाशारी सां गॾु ज़हीर ख़ासकेली, विन न्यूज़, फैज़गंज।